नायाब मोहतरम जावेद लतीफ़ साहब। शुक्रिया जनाब चेयरमैन साहब, सॉरी स्पीकर साहब। मैं दो तीन चीज़ें अर्ज़ करना चाहता हूँ। पहली बात तो ये है कि यहाँ कोरोना, यहाँ PIA का त्यारा हादसा, यहाँ टड्डी दिल पे, यहाँ नैब पे, यहाँ बाकी इश्यूज़ पर बात तो हो रही है। और बदकिस्मती ये है कि पाकिस्तान में जब इंतखाबात आते हैं तो हुकूमत में जो आती हैं जमातें, उससे पहले जब इल्ज़ामात लगाती हैं एक दूसरे पर, तो जब खुद हुकूमत में आती हैं तो उस पर 10% भी अगर अमल हो जाए तो आइंदा शायद किसी को इल्ज़ाम लगाने की ज़रूरत शायद पेश ना आए। मगर ये वाहिद हुकूमत है जिसने जो इल्ज़ामात हुकूमत में आने से पहले लगाए कि ये चीज़ें हमें विरसे में मिली हैं, कर्जा हो, खसारा हो, डॉलर का रेट हो, या महंगाई हो, बेरोज़गारी हो, बेघर लोगों की बात हो, ये सारी चीज़ें आज भी 2 साल के बाद हम सुन रहे हैं। और रिपोर्ट पर बड़ा क्रेडिट लेने की कोशिशें होती हैं कि फ़लाँ कमेटी बनाई, उसने ये रिपोर्ट की, उसका क्रेडिट इस हुकूमत को मिलना चाहिए। यकीनन मिलना चाहिए। चीनी के हवाले से एक कमेटी ने रिपोर्ट पेश की, उसका रिपोर्ट में ही जो हशर हुआ या जो बाअसर लोगों ने अपना असर रसूख इस्तेमाल करते हुए जो उसका तिया पांचा करना था वो तो हुआ, मगर मैं छोटे छोटे नामों की बजाय आपकी तवज्जो एक बड़े नाम और सरपरस्त की तरफ लेकर जाना चाहता हूं। यूटिलिटी स्टोर जिस वजारत के अंडर है, वो वजारत उस वक्त आज के प्राइम मिनिस्टर के पास थी, और हमेशा से ये देखा जाता रहा है कि आप 15-20 अरब महाना चीनी परचेज करते थे, बकौल आपकी हुकूमत के कि रमज़ान में ये ज़रूरत ज़्यादा बढ़ जाती है, 3-4% गुना ज़्यादा इसकी ज़रूरत पड़ती है, लिहाजा ज़्यादा परचेज करनी पड़ती है। मगर आपने तो 3,65,000 टन इस रमज़ान की आमद पर परचेज की, जब रेट था चीनी का फैक्ट्री में, मिल में 72 रुपए, आपने परचेज की 82 रुपीज़ में। आप ये देखें कि ये 10 रुपए का गैप, अरबों रुपया इससे किसने कमाया, उसके बाद इस पर अरबों रुपए सब्सिडी जो दी गई वो किसको मिली। ये वो चीज़ है कि अगर आप कमेटी खेलते रहेंगे, रिपोर्टों पर क्रेडिट लेते रहेंगे, तो इस अवाम को कम से कम बताया जाए कि हर इशू, वो अद्वियात स्कैंडल आए या गैस बिजली के आप बिल ज्यादा भेजें और उस पर भी प्राइम मिनिस्टर साहब जो हैं वो कमेटी बनाते हैं, और 2 साल गुजरने के बाद भी वो पैसा वापस नहीं होता। मगर इसके बावजूद मैं आगे बढ़ना चाहता हूं। मैं आज कोई वो बात नहीं कहना चाहता कि अपोजिशन कहती है हुकूमत गलत है, हुकूमत कहती है कि नहीं इनके दौर में गलत हुआ। मैं बतौर एक पाकिस्तानी के और 22 करोड़ आवाम की शायद जो वो सोचते हैं उनकी नुमाइंदगी करते हुए 2 बातें अर्ज करना चाहता हूं। पहली बात तो ये है कि हमें ये आज फैसला करना चाहिए, इस अवाम को करना चाहिए 70 साल बाद,
کہ ہم کھڑے کہاں ہیں. 70 سال بعد ہمیں یہ فیصلہ کرنا ہے کہ جو ہم الزام دوسرے پر لگاتے ہیں اور خود ہی وہی کام کرتے ہیں تو پھر غدار کون ہوتا ہے. آپ یہ دیکھیں ایک ڈان لیکس، اس پر اقبال صاحب، اس پر جب ذکر آیا تو غداری کا سرٹیفکیٹ بانٹا گیا اور ایک طاقتور ملک میں بیٹھ کر جب القاعدہ کو ٹریننگ تربیت دینے کا اعتراف کیا گیا تو اس وقت اس شخص کے لیے کون سا القاب انتخاب کرنا چاہیے تھا. مگر میں اس سے آگے بڑھتا ہوں. ایران میں بیٹھ کر پاکستان کی سرزمین کو اس کے خلاف استعمال کرنے کا اعتراف کرنا، افغانستان کی سرحد کو ہم مستقل کہتے ہیں، اس کو عارضی ماننے کا اعتراف کرنا یا اقرار کرنا یا اعلان کرنا، یہ کون کہتا ہے؟ اور اس کے بعد بات یہاں رکتی نہیں ہے. ہم یہاں ایک جشن مناتے ہیں کہ ہمارے پرائم منسٹر نے اقوام متحدہ میں بہت اچھی تقریر کی، ایسی تقریر کوئی کر نہیں سکا. یہاں جشن منایا اور 2 دن بعد مقبوضہ کشمیر پر قبضہ ہو گیا. مجھے یہ بتایا جائے کہ بات اگر غداروں میں تقسیم کرنی ہے کہ فلاں غدار ہے فلاں غدار ہے، تو یہ تو پاکستان کو ایٹمی قوت بنانے کی بنیاد رکھنے والے کو بھی غدار کہا گیا، جس نے اپنی جوانی کے 35 سال دیے اس ڈاکٹر قدیر کو بھی غدار کہا گیا، معافی مانگنے پر مجبور کیا گیا. اور بڑے افسوس سے یہ کہنا ہے کہ جس نے دنیا کا دباؤ قبول کر کے جس نواز شریف نے پاکستان کے دفاع کو ناقابل تسخیر بنانے کے لیے اپنی زندگی اپنے اقتدار کو داؤ پر لگایا، اس کے لیے وزیر ریلوے آپ کے کیا کہہ رہے ہیں؟ یہ شرم کا مقام ہے. مگر میں بات اور کرنا چاہتا ہوں. میں یہ کہتا ہوں کہ جب آپ میں یہ کہنا چاہتا ہوں کہ جب آپ قومی لیڈرشپ کو چور ڈاکو کہہ کر نااہل کرتے ہیں اور وہ سلسلہ فیروز خان نون، حسین شہید سہروردی سے شروع کرتے ہیں جب آپ کے پاس کچھ بھی نہیں تھا، مادر ملت کو آپ غدار کہتے ہیں، اور یہ سلسلہ چلتے چلتے آج تک رکا نہیں ہے. یہ میں نہیں کہہ رہا، یہ جہانگیر ترین صاحب کہہ رہے ہیں. وہ کہہ رہے ہیں کہ نواز شریف کو جو سزا ہوئی، مریم نواز شریف کو جو سزا ہوئی، ان کو بیلنس کرنے کے لیے مجھے قربانی کا بکرا بنایا گیا. میں نہیں کہہ رہا، مگر پوری قوم تو کہہ رہی ہے. جہانگیر ترین اس جماعت کی اس حکومت کا میجر پارٹ ہیں، وہ کہہ رہے ہیں. اور میں جب یہ کہتا ہوں کہ توڑنے جوڑنے کا سلسلہ ختم ہونا چاہیے، تو پھر مجھے کہا جاتا ہے کہ اداروں کو کمزور کرنے کے لیے یہ باتیں کی جاتی ہیں، اداروں کو ٹارگٹ کیا جاتا ہے. تو پھر یہی بات جب پنجاب اسمبلی کے اسپیکر، آج کی پنجاب اسمبلی کے اسپیکر وہی بات کرتے ہیں کہ طاقتوروں نے میری جماعت کو توڑا اور پی ٹی آئی کو بنایا، تو پھر کیا اداروں کو مضبوط کرنے کی وہ بات کر رہے ہیں؟ تو پھر یہ تفریق جو ہے کہ کسی کے لیے الفاظ اگر کوئی ادا کرے یا بہتری کی بات کرے تو اس کے لیے کیا الفاظ کا چناؤ کرنا ہے، اس کو کس تناظر میں دیکھنا ہے، اور کوئی اس سائڈ سے بات کرے تو اسے کس تناظر میں دیکھنا اور کیا کہنا ہے. یہ اگر روش
पाकिस्तान के अंदर से खत्म नहीं होगी। और ये सबसे बड़ी जिम्मेवारी जनाब स्पीकर इस ईवान की है कि अगर हम एक दूसरे को सही बात को भी ये सोचकर गद्दारी का सर्टिफिकेट बांट देंगे या उसके गले में वो सर्टिफिकेट डाल देंगे कि क्योंकि ये कह रहा है, तो पाकिस्तान के अदारे कमजोर से कमजोर तर होते जाएंगे। फिर आज जो बात की जा रही है कि आजाद कश्मीर को खतरा है, अगर आजाद कश्मीर को आज मकबूजा कश्मीर हजम करने के बाद भी खतरा है, तो फिर पाकिस्तान अंदरूनी तौर पर कमजोर है। दुश्मन यह जानता है अगर हम अंदरूनी तौर पर मजबूत होंगे, हमारे अदारे मजबूत होंगे, हमारी मईशत मजबूत होगी, तो हमें किसी हमसाये से तो क्या दुनिया की किसी बड़ी ताकत से कोई खतरा नहीं हो सकता। और अगर हम यही अलकाब और यही सर्टिफिकेट लोगों को नाहल, लोगों को गद्दार करने के लिए काम करते रहेंगे, तो फिर यह पाकिस्तान खुदा न खास्ता खतरे में जाएगा। मैं कहना यह चाहता हूं कि खुदा के लिए ये नाहल करना, ये बैलेंस करना, ये गद्दार कहना, आज जरूरत इस बात की है। मैंने ये बात कभी नहीं कही, मगर आज कहने लगा हूं। बतौर पाकिस्तानी मजबूर होकर यह बात कहने लगा हूं कि हम इंतहाई खतरे में हैं, हमारा वजूद खतरे में है। अगर हमने दुश्मनियां पालनी है, अगर हमने एक दूसरे को नीचा दिखाना है, तो पूरी दुनिया हमें अपने पांव तले रोंदेगी। मगर एक दूसरे की हकीकत को तस्लीम कर लें, एक दूसरे को मान लें, कबूल कर लें, अदारे अपनी हदूद में रह जाएं, यही बयानियां अगर हम बात करते हैं तो उस वक्त हमें कहा जाता था कि अदारों को टारगेट करते हो। आज अगर हम देख रहे हैं तो कहते हैं कहां गया बयानियां। इसलिए ये मैं कहता हूं, ये हमारी सबकी जिम्मेवारी है, ये पूरे ऐवान की जिम्मेवारी है, ये तमाम पॉलिटिकल फोर्सेस की जिम्मेवारी है, ये अदारों में बैठे तमाम लोगों की जिम्मेवारी है कि खुदा के लिए होश करें, कहीं ये पाकिस्तान हाथ से निकल ना जाए। खुदा रा इस पर गौर जरूर करें। सही। खुदा ना करे ऐसा हो, खुदा ना करे ऐसा हो, खुदा ना करे ऐसा हो, मगर हमें भी अपनी जिम्मेदारी का एहसास जरूर करना चाहिए। शुक्रिया। बहुत शुक्रिया जी। जी जनाब।